छोटू, अरे छोटू, का करत हस ना? ए भैया, का होगे, का होगे? आ ना, खेला खेलबो यार। का खेला है? वही खेल रहे थे, कौन सा वाला? वही वाला। कौन सा वाला? कौन सा वाला भैया? वही वाला। अरे गुस्सा मत हो ना यार। अटकन भटकन चल रहा है। चलता, उसने कहा कर, नहीं तो मेरा मन भटक जाता है। चलो ठीक है। रानी वो, रानी वो, धीरे धीरे, गोरी वो, गोरी वो, धीरे धीरे। ए रानी वो, रानी वो, धीरे धीरे, ए गोरी वो, गोरी वो, धीरे धीरे। अच्छा। हाँ तो भैया। घुमा, घुमा। तैला ऐसे ऐसे करूँ नहीं गा। अरे मैं करूँगा। अच्छा, ले ता। अटकन भटकन दही छेड़ा का, मैं मारा झोला छेड़ा। अटकन मारते मोला वो दिन मार दे रे, भैया जाके बताऊँ तो पोट पीटी तोला देखबे ना। अरे ना, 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 अरे मुन्ना, मुन्ना, हाँ, मुन्ना। नहीं, नहीं बताते। अरे नाराज हो जाता है। चल, फिर क्या कर, चल। छोटे तो छोटे, ए टुरा ह ओकर संग म लइका बन जात हे। बहुत होगे। ए साले के बर बिहा ला करवा के ना, एला अतका दिन लइच ला मारत रहा, बेकर डौकी लइका सब ला मारत रहा, ता बनही। करवाहा शादी ला साले के। अटकन भटकन दही चटाका। मैं ना भैया, ये मोला ना जबरदस्ती मेरे बुलवा के, मेरे बैठा के मोला खेलवात रहिस हवय। मैं कुछू नहीं करत रहे जाने, मैं वही जगह रहे, बैठे रहे, पढ़त रहे, 10वीं पेपर आत कहिके। ये बड़वा मतलब मोला ले ले आई भैया। और 10वीं है तो तोला पढ़ना चाहिए ना। अता है तोर अभी तोर बर डौकी देखे जाबो। चल तैयार हो, तैयार हो, मैं आ तो तैयार होके। और सुन, वो कोंदा वाला बुला ले, काम पर ही ओकर, वो ये तो बातचीत ला करही ना। अरे छोटे, मैं रेडी हो गया था, कहाँ से यार? आई? कैसे लगा था? अब तो मैं मोर समधिनो ला पटा लूँ। का स्टाइल है? ये का स्टाइल है गा? अरे भैया, मेरा स्टाइल है, कैसे लग रहा हूँ बताओ ना। ए तोर स्टाइल है, ए तोर स्टाइल है, हाँ? तुरंत चेंज कर, तुरंत चेंज कर, नहीं तो काट के 10 कर्म पहली। एक कैसा भैया, कहाँ हो सब? देखो ना मेरे को रे। तो कोंदा ला फोन करेस बे? हाँ भैया, अब फोन कर देंगा, आत होही। चला, बोला फोन कर। ए भैया, आगे भैया, पाँव पड़े भैया। तोर झोला में का हे गा? तोर झोला में मोर में का हे? ए कोंदा कुछ नहीं लाए। चल निकल, मतलब, हाँ भैया, आ गए, हाँ, बढ़िया आ गए, हाँ, ठीक, ठीक। का कहबे तू तो नहीं समझेगी। हुआ, हुआ, हुआ। का हुआ भैया? का कहत हे ये कोंदा? खुश रह गाथे, खुश रह गाथे। साले आन तान सुनता। लागत हे पहुना मन आगे। ए दादा रे। मैं का पत्ते तन खुश होता हूँ, जाना मन मोरे डौका दे जाओ तो चल लगे। ए, नोनी के बाबू। नोनी के बाबू, ए बड़वा, मतलब, ए बड़वा नोनी के बाबू। का? दिन भर करंग करंग करते रहथस, 16 आना रहे बर नइ तोला। ओ का कथे, पहुना मन आ गे का? चला आवा, निकला, आवा, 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 मन लेके आवा, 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 आवा। अच्छा, हाँ, ले चल, आथंव, आथंव। आवा रे, आवा, आवा। हे, जय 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 जोहार सगा। हाँ, राम राम सगा, राम राम, राम राम। थोड़ा पी डारे हों, तेकरा बर थोड़ा लड़मड़ा। ये तो तुम्हारे भाई तो गेलन म लेके आए हों। ए, बहुत जल्दी नहीं आ गया हो। हाँ। हाँ भैया, आ गया। अरे, आ तो, शर्मा मत, तोर डौकी ल पहले मैं तो देखूँ। लाज लागत हे। हाँ। चलना चल रहा है आज। आय, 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 हाँ, ले बड़ी, आओ, आओ बेटा, आओ, आओ। हाँ। ए, नोनी के दाई, ए, नोनी के दाई, सुनत हस बो? ए, सगा पहुना मन आ गे, कुर्सी उर्सी लगा। एती तो आवा पहली। हमन का कुर्सी उर्सी तो नहीं है। हाँ, ले। नहीं, ऐसे ही। ए मन ला भुइयां में बैठाई जाना। भुइयां में बैठाई, कुछ नहीं होय। ठीक? चल ना, बैठा थन, कौन सा मारो, हमन के बैठा थन, चल, चले क्या? नोनी कती, मतलब, बने समझा समझी दे रहा, ज्यादा गुठई बटई चटर चटर झन करी, चटर रही तो। आओ, नोनी ह भीतरी में हावय, नहीं लागे। वो तैयार होत हावय, जानथा तो नहीं, नहीं गोठियाय। मैं कैसी लग रही हूँ मेरे डौका? नहीं, मेरी आज ना, वो आने वाले हैं जाने देखने के लिए। तुम ना मेरे से कल मिलना, ठीक है? मैं कल आऊंगी तुमसे मिलने। आज वो आया, उनको देखने दो। आई। का हो, लेवा, आप मन बढ़िया से बैठ गए हो ना, ता बोरिंग है ना, तो एमा एक सूखा है, गर्मी टाइम चलत हे भाई, तो जब तक पानी आही ना, तब तक अटिया के मर, मतलब मोर कहे के अर्थ ये है कि बैठा, ठीक है? हाँ, सगा, टेंशन मत लेवा, लेवा, तू आवा ना, जावा। जल्दी जल्दी डौकी लाना, मतलब भौजी लाना, जावा, देखबो रे दादा, हाँ, जावा। हाँ यार, वो है, हाँ, हाँ। मोला लाज लागत हे दादा, ऐसे हो तो। पीना पिलाना तो होत रही सगा, पहली लड़कियों के बारे में कुछ बतावा ना, हम तो हमर भाई के बारे में तुमला कुछ बतावा, पहले अपन बेटी के बारे में कुछ बतावा। आओ सगा, मोर बेटी का का तारीफ करो, मोर बेटी ना राजकुमारी, ओला असने पोसे हंव मैं। मोर अत्ता इज्जत करथे ना कि मोला बिना पूछे ना एती तेती जाए नहीं। अत्ता शर्मीली के नहीं, कोनो ढंग से जाए बातचीत नहीं करे, एकदम लपरहीनो है, मतलब मोर कहे का अर्थ ये रहिस हवय कि वो ना मोर बहुत इज्जत करथे, हमन के लाज दुरारी करोड़ों में के हमर बेटी है ना, तुम्हारा सोने का सुहागा है, तुमन अगर तुम्हर घर चल देथे ना, तो तुम्हर घर ला स्वर्ग बना दी जना रखे। मतलब, मोर कहे मतलब ये है, देखे ना भैया, तुमन कत्ता इज्जत करी, हाँ। ए, ऐसे न का गा, त तो ओसना बहू ला पाके हम मन ना बहुत खुश रहिबो सगा, बहुत खुश रहिबो हमन जाना। त ए टुरा मन ला मोला मारे के जरूरत नहीं है जाना, वही ला लौड़ी धरवा। त तो मस्त है भैया, अत्तेदार शर्मीली है, त तैं कैसे करबे बता तो, शर्मा जाता है। हाँ, वो तो पूरा गया, पूरा शर्मीली है, पूरा गया। सोने पे सुहागा है, मतलब मोर भौजी है। बेटी है ना, मतलब बहुत ही अच्छा है यार। हाँ, डार्लिंग। साइड हो, मेरे को देखने दो लड़का कैसा है। हाँ, नहीं, कभू कभू हो जाथे सगा, वो भावना में ना मोर बेटी तो बोहा जाथे। हाँ, तो हो जाथे कभू कभू। लो डार्लिंग, मैं तुमसे ना कल पे बात करूंगी, ठीक है? रात को फिर ऑनलाइन आएंगे तो फिर वीडियो कॉल करेंगे। जानू, बाबू, मेरे बाबू ने खाना नहीं खाया होगा तो खा लेना, ठीक? रखती हूँ। हाँ, लड़का कौन है बाबू? लड़का कौन है? अच्छा, भड़वा लड़का कौन है कहा तो भैरा? अच्छा, ये लड़का है। मेरे साथ 2 मिनट आओगे? मैं तुमसे बात करना चाहती हूँ, जाओगे क्या मेरे साथ? तो मैं अपने बारे में बस इतना बताऊंगी, 75 झन बॉयफ्रेंड मैं छोड़ चुकी हूँ, 35 झन कंटिन्यू चल रहा है। अभी एक झन का आया था, अभी मैं उससे मिलने जाऊंगी। लगातार मैं एक महीने में रोज एक एक के साथ जाती हूँ। ये तो भाई लाइन फंदी यार, मैं कैसे करे यार, इन चलिए मैं। ऐसा कहे रे, नोनी के गोठ में तो ध्यान होता तो मजा ही रहेगा। त मैं कहते हैं सगा के, मतलब, दऊ अउ ना नोनी भेद आपस में जान पहचान बढ़ा ली। हाय। अउ कुछ मतलब, अच्छा, अउ कुछ जानना है? अब सब तो सुन ली है। अरे, तारे ना, काला जानना बाकी, ते समझ नहीं आते मोला। 75 झन डौका, 75 झन। 33 झन कंटिन्यू। तै गए। चला ठीक है, मंझला, जा बेटा, जा। जा भाई मोर, जा। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। जात हन ना गा। चल देख। चलो डार्लिंग, चलो। हाँ। आओ, शर्माओ मत तुम, शर्माओ मत, यहाँ बैठो, हाँ। हाँ, तब बताओ, कैसे कैसे कहत हस तब? त मैं तो अपन बारे में तोला सब चीज ला बता डारे हों। अब तै ह मोला पसंद करत होबे, त शादी करबो, लेकिन एक ठो शर्त हे, शादी के बाद तै मोर घर में रहिबे, मैं तोर घर में नहीं जाऊँ। हाँ, अब 75 झन डौका हे मोर, देख ले अब। देख, ते तोर सब शर्त ल मैं मानिया, लेकिन ए बात नहीं मान सकों कि मैं तोर घर में रहिया शादी के बाद। ए नहीं हो सके। काबर कि मोर भैया मन जैसे भी हे, मोला मारथे, पीटथे, गारी देथे, कुकुर से घिल्लाथे, लेकिन मोला पाल पोस के बड़े करे, बचपन से मोला बड़े करे हे, मैं ओला कहूँ छोड़ के नहीं जा सकूँ। अउ तैं, तोला रहना हे तो मोर संग में रहिबे शादी के बाद, नहीं निकल। मैं काबर निकल यहाँ भड़वा, तैं निकल। तैं मोला चटकन मारे। मोर भैया मन के अलावा मोर पर कोई हाथ नहीं उठा सकत। तैं मोला मारे रे। मतलब, मैं जात हूँ। जा भड़वा, जा, जा, मोर डौका के कमी नहीं, 76 हो जाई, जा। त समधी, बढ़िया बढ़िया लागत हे ना? लेवा ठीक हे, कोई दिक्कत नहीं हे, बढ़िया हे। खात पियत रहे, ठीक हे। हाँ। अजी सुना तो, तू का वो जगह, अच्छा, नोनी हमारी से का हे? ये मार खाए अच्छे, भड़वा। मतलब, हमार घर के हा? ये डोकरी मुहा कैसे मुहा? इज्जत, इज्जत में कछु हाथ मत डाल। भैया, भैया, मोला शादी नहीं करना है, तुम चलो मोर संग में। मैं नहीं करना शादी का। अरे, का होगे बे? अरे, का होगे? कहाँ जात हस मंझला? ए, तुम्हारे बेला थोड़ी छोड़ी। कहाँ जात हस सगा? अरे सगा। का होगे? का होगे बे? तू झन जावा ना। अरे, एला छोड़ दे, मैं तू ला डौका बना ले, भड़वा ला छोड़। अरे, ना, जान दे, नहीं जान दे। ए भैया, ए भैया, का होगे भैया? अरे तोला डौकी पसंद हे तो मैं कर ला, हाँ? अरे भैया। ओए, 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 ए, ओए, ओए। अरे सगा, रुक जाओ ना, कहाँ जाता हो? हे सगा, हे सगा। अरे, टूरी हा हर बार इसनेच करथे, लागत हे एकर शादी कभू नहीं हो पाए। अउ तोला का हे? ते का कहत रहे? मोला डौका, तन को छात्र। चल दी।